श्री मातंगी स्तुतिः। मातंगी मातरीशे मधुमदमथ नारादिते महामाये मोहिनी मोह प्रमतिनी मन्मथ मदन प्रिये नमस्तेस्तु। स्तुतिषु तव देवी विधिरपि पिहितमतिर्भवति विहितमतिः तदपि तु भक्तिर्मामपि भवतीं स्तोतुं विलोभयति। यति जनहृदयनिवासे वासववरदे वराङ्कि मातङ्गी वीणावादविनोदिनी नारदगीते नमो देवी। देवी प्रसीद सुन्दरी पीनस्तनि कंबुकंटि गणकेशी मातंगी विद्रुमौष्टी स्मित मुग्धाक्षंब मौक्तिकाभरणे भरणे त्रिविष्टपस्य प्रभवसि ततएव भैरवी त्वमसि। त्वद्भक्ति लब्ध विभवो भवति क्षुद्रोऽपि भुवनपतिः पतितः कृपणो मूकोऽप्यम्ब भवत्याः प्रसादलेशन पूज्यः सुभगो वाग्मी भवति जगश्चापि सर्वज्ञः। ज्ञानात्मिके जगन्मयी निरञ्जने नित्यशुद्धपदे निर्वाणरूपिणी शिवे त्रिपुरे शरणं प्रपन्नस्वां त्वां मनसि क्षणमपि यो ध्यायति मुक्तामणिवृतां श्यामां तस्य जगत्त्रितयेऽस्मिन् कास्ताः ननुयाः स्त्रियो साध्याः। साध्याक्षरेण गर्भितपञ्चनवत्यक्षराञ्चिते मातः भगवति मातङ्गीश्वरि नमोऽस्तु तुभ्यं महादेवी। विद्याधरसुरकिन्नर गुह्यक गन्धर्व यक्ष सिद्धवरैः आराधिते नमस्ते प्रसीद कृपयैव मातङ्गी। वीणावादन वेलनतर्दलाभुस्तगित वामकुचां श्यामलकोमलगात्रीं पाटलनयनां स्मरामि त्वाम्। अवुटुतट घटितचूली ताडे तताली पला शताङ्गटकां वीणावादनवेला कम्पितशिरसं नमामि मातङ्गीं। माता मरगदश्यामा मातङ्गी मदशालिनी कटाक्षयतु कल्याणी कदम्बवनवासिनी। वामे विस्तृतिशालिनी स्तनतटे विन्यस्तवीणामुखं तन्त्रीं तारविराविनीम सकलैरास्फालयन्ती नखैः। अर्धोन्मीलदपाङ्गवंस बलितग्रीवं मुखं बिभ्रति माया काचन मोहिनी विजयते मातङ्गकन्यामयी। वीणावाद्यविनोदनैकनिरतां लीलाशु कोल्लासिनीं बिम्बोष्टीं नवयावकार्धरचनाम् आकीर्णकेशावलीं यद्याङ्गीं सितशङ्खकुण्डलधरां शृङ्गारवेषोज्ज्वलां मातङ्गीं प्रणतोऽस्मि सुस्मितमुखीं देवी सुखश्यामलां। स्रस्तं केसरधामभिः वलयितं ध्वम्मिल्लमा बिभ्रति तालीपत्रपुटान्तरेषु घटितैः स्थाटङ्किनी मौक्तिकैः। मूले कल्पतरोर्महामणिमये सिंहासने मोहिनी काचिद्गायनदेवता विजयति वीणावती वासना। वेणीमूलविराजितेन्दुशकलां वीणानिनादप्रियां चोणीपालसुरेन्द्रपन्नगवरैराराधितां येनी चञ्चललोचनां सुवसनां वाणीं पुरोनोज्ज्वलां श्रोणीभारभराल सामनिमिषः पश्यामि विश्वेश्वरीं। मातङ्गी स्तुतिर्यमन्वहं प्रजप्ता जन्तूनां वितरति कौशलं क्रियासु वाग्मिवं श्रियमादिकं च घनशक्तिं सौभाग्यं नृपतिभिरर्चनीयतां च इति मन्त्रकोशे श्रीमातङ्गी स्तुतिः।